दोस्तों अज जेका तव्हांखे आखाणी ॿुधायां थो सा आहे हिकु अक़लमंद बादशाह ऐं चार भाइरनि जी। दोस्तों हिकिड़ो शख़्स हो जंहिं वटि बेशुमार धन दौलत मिल्कत हुई ऐं उनखे चार पुट हुआ। हिकिड़े भेरे हू सख़्तु बीमार थी पियो। घणा ई इलाज कराई पर को बि फ़ाइदो कोन थियसि। जॾहिं सम्झई त हाणे बचण महाल आहे तॾहिं ख़्यालु थियसि त मूं वटि जेका मिल्कत आहे सा हींअर छोकिरनि में विरिहाए छॾियां, मतां मुंहिंजे मरण खां पोइ पाण में विड़ी बुछड़ा थियनि। इहो ख़्यालु करे हिन चार देगड़ा घुराया ऐं पंहिंजी मिल्कत जा हिसा कयाई ऐं कुझु हिकिड़ी देगड़ीअ में कुझु ॿीअ में अहिड़ी तरह चइनी देगड़नि में कुझु न कुझु विझी चारई देगड़ा जुदा जुदा पंहिंजे खट जे चैन पावनि हेठां पुराए छॾियईं। जॾहिं सकरात जो वक़्तु आयो तॾहिं चइनी पुटनि खे सॾाए चयईं त बाबा धन दौलत अहिड़ी शइ आहे जंहिं तां हमेशह खून ख़राबा थींदा आहिनि। मूं पंहिंजी समूरी मिल्कत चैन भाङनि में विरहाई आहे ऐं चारई हिसा अलॻि अलॻि पंहिंजे खट जे चैन पावनि हेठां पुराए छॾिया आहिनि। मूं लाइ अवी चारई अखियुनि जे तारनि जीअं आहियो। पंहिंजी मिल्कत जो मूं को बि हिसो घटि वधि न कयो आहे। तंहिं करे अवां मां हर हिकु मुंहिंजे रूबरू खट जो हिकु हिकु पायो पंहिंजो करे छॾे ऐं मुंहिंजे मरण खां पोइ उन जे हेठां कुझु पूरियल हुजे सो खोटे खणे। छोकिरनि बि इहा पीउ जी ॻाल्हि क़बूल कई ऐं पुखा विझी हर हिकु पंहिंजो पंहिंजो पायो मुक़ररु करे छॾियो। जॾहिं शौकार मोह तॾहिं चइनी भाइरनि खट जे पंहिंजे पंहिंजे पाए हेठां ज़मीन खोटी ऐं धन जा देगड़ा ॿाहिरि कढिया। छा ॾिसनि त हिकिड़े देगड़े में हीरा जवाहर रखिया आहिनि ऐं ॿियो सोन सां भरियो पियो आहे ऐं टें चौथे में कुझु बि कोन्हे। हिकिड़े में रुॻो बुक मिटी जो पियो आहे ऐं ॿिए में ॿ चार सुकल हॾियूं रखियूं आहिनि। जिन छोकिरनि खे हीरनि जवाहरनि ऐं सोन चांदी जा देगड़ा हथ आया इहे त ॾाढा ख़ुशि थिया। बाक़ी ॿिनि छोकिरनि खे मिटी ऐं हॾनि जा देगड़ा मिलिया सो सख़्तु नाराज़ थिया ऐं भाइरनि खे चयऊं त हिन धूड़ ऐं हॾियुनि खे छा कंदासीं, असीं असल मिल्कत मां ज़रूरु हिसो वठंदासीं। उन्हीअ ते हुननि चयो त बाबो हथनि सां मिल्कत विरहाए वियो ऐं अवां पाण इहा मिल्कत क़बूल कई ऐं पंहिंजी ख़ुशी सां पंहिंजा पाया मुक़ररु कया। हाणे कुझु कोन थींदो। आख़िर हिननि जो तकरार वधणु लॻो ऐं ॻाल्हि चइनि चङनि ताईं पहुती पर चङा बि कंहिं फ़ैसिले ते पहुची कोन सघिया ऐं चयऊं त उन में को राज़ रखियलु आहे। तंहिं करे कंहिं ॾाहे माण्हूअ जी ॻोल्हा कयो पर को बि ॾाहो माण्हू मिली न सघियो जेको इन ॻाल्हि जो निबेरो करे सघे। तॾहिं लाचार थी चारई गॾिजी मुल्क जे बादशाह वटि इंसाफ़ लाइ विया। जॾहिं बादशाह जे शहर जे वेझो पहुता त पहिरियां हिननि खे शहज़ादो घोड़े ते ईंदो ॾिसण में आयनि। हिननि अॻिते वधी शहज़ादे खां बादशाह जी पुछा कई। जंहिं चयो त बादशाह वेठो त आहे पर चरियो थी वियो आहे। इहा ॻाल्हि ॿुधी हिननि खे अजब लॻो ऐं ख़्यालु कयूं त मोटी हलूं पर वरी बि रिड़ी अॻिते थिया ऐं वञी महिलात वटि पहुता। उते हिननि खे शहज़ादी मिली जंहिं ॿुधायनि त बाबो वेठो त आहे पर अंधो थियो वेठो आहे। इन ॻाल्हि बि हिननि भाइरनि खे अजब में विझी छॾियो। ख़्यालु कयूं त को मिड़ो ई राज़ आहे। अञा कुझु अॻभरो वधिया त राणी दरी में बीठी हुई। राणी खां पुछा करण ते राणी ॿुधायो त 12 महीना थिया आहिनि जो बादशाह गुज़ारे वियो आहे। राणी जे जवाब ते वेतर हिननि खे परेशान करे छॾियो। नेठि घणी पुछा ॻाछा मां मालूम थियो त बादशाह सलामत वाक़ई मौजूदु आहे ऐं ही चारई भाइर बादशाह जी दरबार में पहुची विया ऐं बादशाह खे फ़ैसिले करण लाइ अर्ज़ु कयाऊं। बादशाह हिननि जी ॻाल्हि ॿुधी पहिरीं त कुझु ख़्याल में पइजी वियो पर पोइ गुजारत खे सम्झी वियो ऐं बादशाह चयो त अव्हां जो पीउ बिल्कुलु पूरो फ़ैसिलो करे वियो आहे। हीरनि जवाहरनि वारो भले हीरा जवाहर खणे ऐं सोन वारो भले सोन खणे।
बाक़ी जंहिंखे मिट्टी जो देगड़ो मिलियो आहे सो पीओ जी ज़मीन संभाले ऐं जंहिंखे हॾियूं हथ आयूं आहिनि सो चौपाए माल जो मालिक थिए। बादशाह जो इहो फ़ैसिलो ॿुधी चारई भाउ ॾाढा ख़ुशि थिया ऐं बादशाह जा लखें शुकराना कयाऊं। पर वञण वक़्तु बादशाह खे अर्ज़ु कयाऊं त बादशाह सलामत जे इजाज़त मिले त हिकु ॿियो बि अर्ज़ु पेश करियूं। बादशाह हिननि खे मोकल ॾिनी। हिननि मां हिकिड़े अदब सां अर्ज़ु कयो त जीअं त क़िबला असीं जॾहिं अव्हां जे हुज़ूर ॾांहुं पिया आयासीं तॾहिं पहिरियां असांखे शहज़ादो गॾियो। जंहिं चयो त बादशाह वेठो आहे पर चरियो थियो वेठो आहे। वरी कुझु अॻु भरो आयासीं त शहज़ादी मिली। जंहिं ॿुधायो त बादशाह वेठो आहे पर अंधो थी वेठो आहे। वरी अञा थोरो अॻिते आयासीं त राणी मिली। जंहिं चयो त 12 महीना थिया आहिनि जो बादशाह गुज़ारे वियो आहे। पर जॾहिं असीं हिते पहुतासीं त ॾिठोसीं साईं जिन सलामत वेठा आहिनि। आख़िर इन्हनि ॻाल्हियुनि जो कहिड़ो मतिलबु आहे? उन ते बादशाह चयो त उन्हनि टिनी सच चयो आहे, पर उन्हनि जी ॻाल्हि अव्हां न सम्झी। शहज़ादे जे चयो त बादशाह चरियो ते वेठो आहे, उनजो मतिलबु हीअ आहे त आऊं हिन जी शादी करणु नथो घुरां ऐं चाहियां थो त भली पढ़े ऐं पढ़ी ज़्यादा इल्मु हासिलु करे त पोइ शादी करायांसि। पर शहज़ादो सम्झे थो त आऊं बालिग़ अची थियो आहियां त बि बाबो शादी नथो कराए। शायदि सम्झे थो त तंहिं करे चरियो थी वियो आहे। ऐं शहज़ादी चयो त बादशाह अंधो थियो वेठो आहे। उनजो मतिलबु हीअ आहे त शहज़ादी सम्झे थी त आऊं 16 सालनि जी अची थी आहियां। बादशाह मूंखे बि रोज़ु ॾिसे थो पर उन हूंदे बि मुंहिंजी शादी नथो कराए। हक़ीक़त में मूंखे को अहिड़ो लाइक़ु वर ऐं घर नथो सुझे जेको शहज़ादी खे परणायां। तंहिं करे सम्झे थी त बादशाह अंधो आहे। वरी राणी जो चयो त बादशाह 12 महीना अॻु गुज़ारे वियो आहे। तंहिंजो मतिलबु हीअ आहे त अॼु बराबरि 12 महीना थिया आहिनि जो बादशाही जे कमनि जे तड़ तकड़ में आऊं हिकु साहत लाइ बि राणी सां मुलाक़ात न करे सघियो आहियां। तंहिं करे उहो सम्झे थी त बादशाह मरी वियो आहे। इहा ॻाल्हि ॿुधी ऐं पंहिंजो इंसाफ़ थींदो ॾिसी इहे चारई भाउर बादशाह जे अक़ल ऐं दानाई जी साराह करणु लॻा ऐं दुआऊं कंदा अची घर पहुता ऐं पाण में मेठ ऐं मुहबत सां ज़िंदगी गुज़ारण लॻा। दोस्तो, ही कहाणी जेकॾहिं तव्हांखे पसंदि आई हुजे त मुंहिंजे चैनल खे सब्सक्राइब करणु न विसारींदा ऐं वीडियो खे लाइक कंदा। मिलूं था कंहिं ॿी आखाणी में। तेसिताईं इजाज़त। अला निगहबान।